सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 29 अगस्त खेल दिवस है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज जापान के राजधानी टोक्यो पहुंचलन। उनकर होइल भव्य स्वागत। जापान के बाद प्रधानमंत्री चीन जयतन। अधिकार रैली में विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि जे लोग न संभरलन त एक दिन छीन जाए उनकर वोट के अधिकार, साथे साथे राशन कार्ड और जमीन भी छीन जाए। एनडीए में सीट बंटवारा पर सहमति अगला सप्ताह बन सका है। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलन, हिंदू दर्शन इस्लाम के खिलाफ न है। जे मौसम ठीक रहल त 3 दिन बाद खुल जाए जय माता दी के रास्ता। 2 दिन में सेंसेक्स 1555 अंक नीचे लुढ़क गेल। जहानाबाद में एगो स्कूल बस के बनल छेद में गिरे से नर्सरी के छात्र के कुचल के हो गेल मौत। जैश ए मोहम्मद के तीन गो पाकिस्तानी आतंकी नेपाल के रास्ता से बिहार में घुस गलन है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर भड़क गलन है डेमोक्रेट सांसद। वो लोग कहलन कि भारत से संबंध बिगाड़ल अमेरिका के उल्टे क्षति है। यूरोपियन अखबार भी कहलक है कि डोनाल्ड ट्रंप के टैरिफ नीति उल्टी पड़ रहा है। अमेरिका में 2 दिन पहले स्कूल में जब गोलीबारी होल, ओकरा में हथियार पर लिखल है न्यूक इंडिया। भर पितरपख बोट से दिन भर कैल जाए फल्गु नदी के सफाई। डुमरिया के लंगड़ाही जंगल से एके 47 के 175 गो कारतूस पुलिस के लग बरामद। मगध रेंज के 101 सब इंस्पेक्टर के तबादला कर देवल गेल है। गया जी जंक्शन पर पिंडदानी सभे लेल तीन गो अस्थायी टेंट लगावल जाए। आओ, अब कुछ खेल के समाचार। एशिया कप हॉकी 2025 के आगाज राजगीर में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज करतन। दुनिया के आठ टीम ले रहा है भाग। भारतीय क्रिकेटर 4 सितंबर से दुबई में टीम के साथ जुड़तन। जोकोविच दूसर का दौर में जितलन लगतर ये 36वां मैच। दिसंबर में करावल जा सका है आईपीएल। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।